अब सोशल मीडिया में भइवा गेलै त छाई। Mixed by Santosh Satya. मोनालिसा माल बेचे अइलै भइवा मेलावा में। मोनालिसा माल बेचे अइलै भइवा मेलावा में। अलग पहचान उ त लेला कई बनाई। अलग पहचान उ त लेला कई बनाई। अब तो सोशल मीडिया में भइवा गेलै उ त छाई। अब सोशल मीडिया में भइवा गेलै उ त छाई। अब सोशल मीडिया में भइवा गेलै त छाई। महाकुंभ के मेला में बेचे अइलै माला। अब जानी गेलै पब्लिक पूरा मीडिया वाला। महाकुंभ के मेला में बेचे अइलै माला। अब जानी गेलै पब्लिक पूरा मीडिया वाला। मोनालिसा लेलकै अपन जिंदगी बनाई। मोनालिसा लेलकै अपन जिंदगी बनाई। अब तो सोशल मीडिया में भइवा गेलै उ त छाई। सोशल मीडिया में भइवा गेलै उ त छाई। अब सोशल मीडिया में भइवा गेलै त छाई। मध्य प्रदेश में होलै ओकर घरवा। देखे में लागो है नागिन जस चेहरवा। मध्य प्रदेश में होलै ओकर घरवा। देखे में लागो है नागिन जस चेहरवा। अकलेश वीरेंद्र देलकै गनमा ओकरा पे गाई। जीतुआ संतोषवा देलकै गनमा ओकरा पे गाई। अब सोशल मीडिया में भइवा गेलै उ त छाई। सोशल मीडिया में भइवा गेलै उ त छाई।